जयराम जी की जीवन को सरल बनाने के लिए सत्संग की बहुत आवश्यकता है, लेकिन सत्संग में जो सुने उसका आचरण भी होना चाहिए। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 9 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मन शुद्ध रखो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुख किसको होता है? शरीर को। चाहे शरीर को कोई चोट लगाए अथवा लाठी लगाए और मारे अथवा फांसी दे तो क्या हुआ? कुछ भी नहीं। मैं तो वैसे का वैसा अजर अमर अखंड स्थित हूँ। हृदय शुद्ध होगा तो आत्मज्ञान की बातें भीतर बैठेंगी। यदि आत्मज्ञान प्राप्त करने की इतनी बुद्धि न हो तो प्रार्थना करे कि हे भगवान, मुझे सुबुद्धि और शक्ति दे कि मैं अपने मन को सेवक बनाऊं। मन को समझना चाहिए कि ये मन तू ज्योति स्वरूप है। जयराम जी की ऐसे काम नहीं करो कि तुमको प्रभु के सामने लज्जित होना पड़े और प्रभु तुम्हें प्यार न करे। प्रभु को मत भूलो। जयराम जी की तारीख़ 9 फरवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे मन शुद्ध रखो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुख कंहिंखे थिए थो? शरीर खे। चाहे शरीर खे केरु धक हणे अथवा लठ हणे ऐं मारे अथवा फांसी ॾिए त छा थियो? कुझु बि न। मां त जीअं जो तीअं अजर अमर अखंड स्थित आहियां। हिरदो शुद्ध हूंदो त आत्मज्ञान जूं ॻाल्हियूं अंदरि में वेहंदियूं। अगरि आत्मज्ञान प्राप्त करण जी एतिरी बुद्धि न हुजे त प्रार्थना करे त हे भॻवान, मूंखे सुबुद्धि ॾे ऐं शक्ति ॾे त मां पंहिंजे मन खे ग़ुलाम बणायां। मन खे सम्झाइजे त ए मन, तूं ज्योति स्वरूप आहीं। जयराम जी की अहिड़ो कमु न करियो जो तव्हांखे प्रभुअ जे साम्हूं शर्मिंदो थियणो पवे ऐं प्रभु तव्हांखे प्यार न करे। प्रभुअ खे न विसारियो। जयराम जी की। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर।